10 किलो छेमी को पूरी में दे दिया आ कहले जो घुघुनी कलहार मौगी से घुघुनी तो जानते मंजे बाई कौशलन मटर बाई कौशला अब ये लोग का आदत बाना अब बेवजन खा ली हली मौगी हो आई हो खा ली हले अब प्रोग्राम को दिन रेस्ट रहे अब धीरे से जाने जो मौगी रजाई ओढ़ के सुतल रजाई ओढ़ के मुंह तो पक दी आ सुतल बड़े तले तो वही तरह व्यास में इनका कौन बात कहाँ कहे के चाहे कहले जो कच्छी के ले खाना कंपनी के तो बहानचो कंपनी के हाँ तो पूछले जे भाईवा ये सिकुड़ गई तो खाना सर्फ में तो एरिया ने धोले नहीं है तो बाबू वही सर्फवा से बाकी अपन जुगाड़वा धोल रहा भाई दूसर बात ना मत उठाल इहो एगो कच्छी के ले पेलो कंपनी के पोलो पोलो अरे पोलो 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 कंपनी के तो कल जे काका मांगने पड़े गारंटी के साथ कल में कागज ले गारंटी के कल जे सुनी अली रवा के देता है पोलो कंपनी के अगर के पेन गारंटी करी है बा पेन के अब 5 ताला पर चढ़ जी और ऊपर फान जी तार जुगाड़ फाट जे के कोछी ना फाट तार दुकान चूर चूर हो जाएगी मगे कोछी ना फाट बड़ी सुंदर गीत अजीत हलचल जी सुनौनी हाँ बाकी इनका मंडली में कई लड़का लोग बहुत फुहर फुहर बात बोलता रहता वो माइक पे ना बोले के चाहिए जौन अंग तोपल बा कपड़ा से वो अंग के नाम तहर माइके पधरता रहा अब बताओ शहीद की स्मृति में आज आई बगा आ जौन मानव तो नोड़ी है तो आगे पादी दी हलो ई को जौन बात कहता अच्छा नहीं खाली तारा को मुंह में हगले भरल पे मत है हई तो कहत रहे कि जल्दी जैसे जाना देखो जे हमने के रहत न देखी ना और सुना हमारा बात एगो मन पड़ गई एगो लड़का अपना माई के दूधवा पिए अब बार-बार कहे है कबाल दी कमाल दे कबाल दी कमाल दे महतरिया देखे जे लड़का बल बुद्धि भी महतरिया हंसत है कि हमर बाबू एकरा के पियो आ पी के जियो न त तार बाबू कबर के थकले त तारा सब अशोक थकले तो तारा से राख को बनी अरे उलागा में अरे बबुआ यही बात पर मन पर रेमझेम है नहीं आ जाते आ जाओ करे जरे हाँ छेमी अभी के परिसन गैया में एक दिन कार्यक्रम है रामा शंकर तिवारी के दिन में इहो रहले इनका लोग कहे छेमी नानू होला ई खाली हमने के दियरे क्षेत्र में छेमी होले सिन्हा सिरपुर फरहदा गजियापुर लफूसपुर मौजम कोई कुल ढैले ही तरह जनी पूरा दियरा क्षेत्र में कल जे कुंवर भाई हमरो को 6-5 किलो दियवा ना था हम जब मदद दियारा में 6 टूटे ले तब चलो चलो एक आदमी से कहने जे भाई सुनो ही छपरा जिला के ब्यास समन हां चिन्हता नहीं तनिका के 10 किलो 6 दो 10 किलो 6 को पूरी में दे दिया आ कहले जो घुघुनी कलहार मौगी से घुघुनी तो जानते मंजे बाई कौशलन मटर बाई कौशला अब ये लोग का आदत बाना अब बेवजन खा ली हली मौगी हो आई हो खा ली हले अब प्रोग्राम को दिन रेस्ट रहे अब धीरे से जाने जो मौगी रजाई ओढ़ के सुतल रजाई ओढ़ के मुंह तो पक दी आ सुतल बड़े तले ये जी अब छिपा लो खाती पूछते जी रहो को भाई होई रजाई उघर ले
फिर 20 मिनट बीतल, फिर मुंह तो पल्लो, फिर मौगी ए जी रवा बताओनी है ना रवा को भाई हैं खिसिया के अजीत कहत रहे चुप रहो रानी हाथू भाई एक भाई मर गए आ तोरी है रही तो हम उठे दीजिए ताजिए कमुआ दे देते एक कहते सोचे का बाजित बाबू रवा गायक सह अभ्यास है अरे लेखक सह अभ्यास बने आओ पागल पछरिया कहते याड़िए पे बैठल बड़े फल्ला और कहते मान के नहीं बबुआ तू पता तर हमारा बारे जी फिर कहले मौकी से के देखो पादत थे बड़े गाड़ी हमार पादत आओ देख ले खाला तू छपरा जिला के हो छपरा 6 प्रकार गुणकारी है हमनी के 5 प्रकार है एगो अधिकार 6 प्रकार है एगो अधिकार हो जाला 1962 के युद्ध में छपरा जिला कमाल दिखा दिल अरुणाचल के ले लिहलस तिब्बत हमारे देश है बर्मा भी हमार हो लड़ चली आई अरुणाचल प्रदेश में तो बिहार रेजिमेंट में छपरा जिला के 26 जना रहले कहले कि सर ये युद्ध हम अपनी कला और कौशल से लड़ेंगे तो कहले कैप्टन साहब कहले जो कैसे लड़ोगे कहले जो हम लोग लड़ेंगे ना थोड़ा जला हुआ मूवी और सफेद चूना ला कर दीजिए तो जलने जो कोनो केमिकल बम बनाई है निहुर गले से पैंट खोल खोल और निहुर के गले से बाहर चूना बुल्द में जला हुआ मूवी और जौक बन गए चाइना वाला कले से कि इंडियन कैसा हथियार खड़ा कर दिया है तो करे सर हम तो इसके रेंज में आ गए हैं अपनी सेना को पीछे हटाओ ए बबुआ भारत माता का लाज बचौले हो लो ऐसे हमने के 5 प्रकार हैं जा एक प्रकार अधिकार अवसर ये लोग के मंडली में हमरा एगो बात सत्येंद्र बाबा नीमन लागेला जनता निका लमसम में एके उम्र के सब जना बालो मरे कोई तो एके बेरा मर सिरा जाइलो केहू खाती केहू रोए खाती बात एगो हाय बबुआ जवान बारे नया बारे सब जना बन छे बबुआ सब जना के लगिया तू ही ले लिया हां लिया तो प्रेम से लिया हाला मत करिए सब जना के लगिया तू ही ले लिया आ घट फोड़ के जन घीवा होई पी जाई आ बीच नाल से जाके छोड़ी है आ बीच नाल से जाके बीच दरिया कुहा ना हो दूसरो हो जाए कुंवर जी जितना निमन गौनिहार है अगर यहाँ का बुद्धि विचार ठीक रहे तो यहाँ का मुअती तो जैसे भिखारी ठाकुर के मूर्ति बनल महेंद्र बाबा का बनल इहो के बनी सत्येंद्र बाबा लेकिन मूर्ति के कर बनल जेकर चित्र चरित्र दोनों निमन होकर ओकर बनल अब यहाँ का निमन गौनिहार है अब भोजपुरी में कोनो ऐसा जिला नहीं है जो यहाँ के नाम मानत होके आ तबो इतना बड़ गौनिहार होके आ यहाँ के लागी ले कहे छपरा जिला बात ना कहनी है कि छपरैया 6 प्रकार गुणकारी कहनी है यही बुद्धिया के चलते तार मूर्ति ना बने यही जे छेछड़ा कहे नहीं जाए यही चलते लइका छेछड़ा कहला ई ना होई जति बात करे हम तो खुश होइले कि यही बुद्धि के चलते रह मूर्ति ना बने ना तो जितना निमन गौनिहार है का मूर्ति मानित ना बने बढ़िया ही बने लगे बनत पता नहीं के का अरे देखियो गायत्री बाबा का मूर्ति हम आवाज उठाने न मूर्ति तैयार बा खाली अब जमीन के इंतजार बा उनकर गायत्री बाबा के राधा के सुन याद पहलवान चचा उनको मूर्ति 2 मूर्ति बन गई बा ददन पहलवान जी बना के जयपुर में तैयार बा अब यही हित लोग के देरी बा जहां जगह दे दे ये लोग छपरा का शिकायत कैला सत्येंद्र बाबा वो जिला के यहाँ कहा है कौन जिला कहा है
जौना जिला के तरुकवा रहे जौना के राम जी मारे गए रहे अभियो तरुका के लोग फुआ कहे लगा तरुकवा के अभियो लोग फुआ फुआ माने ला बाग सरवा के हलो ई लोग बाग सरवा एकाली यहाँ के अच्छा यहाँ के मेहरारू सुंदरी यहाँ के मेहरारू के नाम सुंदरी है सुंदरी आई सुंदरा दोनों जना जात रहे लोग कहीं अपन तीर्थ स्थल पर आ तब तक सांझ हो गई धर्मशाला खोज के वही यही लोग ठहर गए रोक चले के सवेरे चल जाए आ तब तक एगो भाई ऊख लाद के लेके जात रहल टायर बॉयल पर सत्येंद्र बाबा आ सांझ हो गई तो पहले कब कहाँ बॉयसन के दौराई वही धर्मशाला में रोक गई जो ऊखवा ले आ तब तक एगो धोबी भाई के गधा भुलाई रहे वो दिन भर खोजत हारा रहल वही धर्मशाला में रोक गई 4 आदमी धोबी भाई ऊख वाला ई दुपरानी 4 आदमी भइल सर समाचार भइल कमलबास को रही डुमरी घर बक्सर अब जब राय विचार हो गए तो भइल कि अब का अलग अलग खाना बनी एके हाली खाना बन जाओ एके में खा पी के सुतल जा खाना बनल त कुंवर जी तेज नहीं होई कने के जी तू लो बिना मेहरारू के बारे हम मेहरारू वाला बनी हमन के देवाल और सुतब जा बोल के ठीक बा सुत जाई त देवाल के सट के यहां के मेहरारू एकरा बाद कुंवर जी एकरा बाद जौना के गधावा भुलाई रहे उ आ एकरा बाद जौना के उखवा लाद के ले जत रहे उ सुत गइलो जब 12 रात बजो ते लोग के तब लागल अब सेक्स सतावे दोनों जने जोश जाग गई आ तले लोग अपन काम लगा देलो चढ़ा ऊपर काम लागल बा देवाल ना से लागल लेकिन कुंवर जी धीरे से कि दोनों जागो समत कहले कि कैसन लागता कैसा मौगी से अपन सुनता कैसन लागता कैसा यहाँ के मौगी कलस की कैसन पूछता नहीं तीनों त्रिलोक लौकता इतना मजा होता कि तीनों त्रिलोक लौकता आ जब तीनों त्रिलोक के कहले कि ना तले गधा वाला उठ के बैठ गए एक कुंवर जी वो दिन भर खोजत खोजत हारल बानी जब तीनों त्रिलोक लौकत तनी हमर गधावा देखतु दादा काउना लोक में तले कुंवर जी के मेहरारू कहते के जी बुझाता कि जागले बारे सा खींची एक कुंवर जी बुझाता कि जागले बारे सा खींची जब खींचे के नाम सुनला सुखवा आला उठ के बैठ गए कलश के हां एक कहे तो गिन गिन के ऊख लदले बानी अगर एक ऊख खींचला लो तो हमारे ले लागब हम लेबे लागब हम लेबे चलो कुंवर जी हाँ हाँ हाँ